कृष्ण भगवान की जय। बोलो ज्ञानेश्वर महाराज की जय। आजेरो कार्यक्रम तेरावी निमित्त छ। आज 12 दन वेगे, सवार तेरावी छ। वा रे वा। स्वर्गवासी सुंदलाबाई हरी चव्हाण। एनुन आज 12 दन वेगे। ओ कार्यक्रमे करता आपण परिसरे माईती बलाय हुए हरिभक्त परायण भजनी मंडळ। ग्रामवासी, परिसरे माई श्रोता मंडळ से आत उपस्थित छा। सर्वप्रथम आपण कुणसो नानक्या छोटो धोतरा। गाम? धोतरा तांडा भजन करी बलाय जो छोराऊ बारक्या। लुकेश महाराज, बबलू महाराज, अनिल महाराज, मार नवीन परिचय होय होती। हमारे अनिल महाराज रे हमारे भेटी गाठी वेऊ करच। आजी आपणे तांडेर भजनी मंडळ, सांभळेवाळा श्रोता मंडळी, धोतरा तांडा, ये ठिकाणी आपण एक कारणे निमित्त आता जमे हुए छा। आपणे माईती स्वर्गवासी सुंदलाबाई हरी चव्हाण, एनुन स्वर्गवास वेगो मेरे सज्जनो, ओनुन स्वर्गवास वेगो जे आपणेन वेवाळो कोनी असे मारो भाग्य छेनी। वा वा। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच। जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेठीजे, मन सोय छे जाऊ। मार भानगड असं। ठीक छ। मार भानगड काई छेनी। अब प्रत्येक वेगवेगळी चालच। हमनेन गुरुजी ऊ शिकायच कोनी तमनेन बी, पण अब तम बी जरा हाळे हाळे ओ लाईने लाग रे छो, कोनी काई? कोनी, कोनी। हो। जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेठीजे, तैसे देहांतरी स्वीकारीजे चैतन्य नाथे। कपडा जीर्ण वेगो तो मनक्या फेक दच आणि नवो परिधान करलच। वो प्रमाण शरीर रूपी कपडा जर जीर्ण वेगो तो ई आत्मा ई शरीर छोड दच आणि दुसरो शरीर धारण करलच। हो। शरीर जातासे आघवे, हे तो नाशिवंत स्वभावे, म्हणून तू वाट झुंजावे पंडू कुमरा। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, शरीर जातासे, येर स्वभाव छ शरीरो। हो, नाशिवंत, जसो आंबा पाडेन लागो, ज्यादा पाकगो तो हेट पड जाच आणि वरून नाश वे जाच, असे प्रकारेर मनक्या सुद्धा ये साथेन आयचा, ये साथालिया बळगा सारंग धरू, नाहीतर संसारू जाईल लया। मनुष्य रूपी जीवनेन आयेछा आपण मेरे सज्जनो, कतराक फेराफेरीर कोई अंदाजो छेनी। भगवान परमात्मार कृपा हुई, आपणेन मनुष्य जन्म मळोच। वसे प्रकारे हमारे माता सुंदलाबाई हरी चव्हाण येनुन भगवान परमात्मा जन्मेन घालो आणि जेदन ओर बलाणो आवगो, ओदन ओन मात्र जाणू लागो। ए प्रपंचेर माई ऊ माता छो बेटे बेटा आणि तीन बेटी, नऊ बालबचारो संगोपान किदी, आछे प्रकारे चोरोरो थाटे माटेती संसार थाटी 70 ते 80, 90 वर्षेरे वयेर माई भगवान परमात्मारो बलाणो आय, ओन जाणू लागो। परमात्मारो बलाणो आय, जाणू ही जाणूच मेरे सज्जनो, वो तो कोई रोकेवाळो कोनी। हो। आपण बी एक दन जायेरच छ, आपण रे करता कोई आये कोनी। परंतु असो परिवार जन्मेन घाली ऊ। कुळी कन्यापुत्र होती सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। एक कुळेर माई असे बालबच्चा जन्मेन आये, ओ मातारो जन्म देरो ऋण फेड नाके हो। एक पोतो तो उणरो सरपंच छ, बाकी आपापणे कामेन छ। काही काही जर राम जाणे, परंतु सारी बालबच्चान संस्कारित बनाई आणि सेरो थाटे माटेती संसार सजाताणी जेदन भगवान परमात्मारो बलाणो आय, ओदन ओन जाणू लागो। ई संसार छ मेरे सज्जनो। ज्ञानेश्वर माऊली कच, संसार चित्र उमटे मग मनरूपी पटू फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही। ई आंगेती फोकस छ, ओ फोकसेर आधारेती ई पडदा परेरो चित्र दिखारो छ, परंतु पडदा फाट जार बादेर माई कतराक बी चारी वडती फोकस मारो, पडदा परेरो चित्र दखायनी। वो प्रमाण ये शरीर माई आत्मा छ, वोतेताणी आपणेन सारी जग दखारो छ। येर माईरो आत्मा एकदा निकळगो तो सब सुनो छ मेरे सज्जनो, येन कोई किम्मत छेनी। हो, मनुष्य देह से देहेरती सुंदर देह छ। बाकीर देह 4 दन वास मारेनी, गावडी मरगी तो 4 दन वास मारेनी, पण मनक्या 2 घंटार बादेम कन आये देनी। परंतु ये साधू संत कसं, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म। भगवान परमात्मार प्राप्ती देहेती वच, कारण येरे सिरको दुसरो शरीर छेनी। कारण भगवान परमात्मार कृपा हुई, आपणेन मनुष्य जन्म मळो। माता प्रपंच माई रेताणी ओणुरो कर्तव्य निभाई आणि आज ओर जगेर माई नाम छ। हो, असे सुपुत्र जन्मेन घाली, करतानी धन्य ऊ मातान, ऊ आत्मा परमात्मा कन हजर छ, ऊ आत्मान मारेवडी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो ह्यो चालू भजने सुरुवात करू छु। आपण केऊ कराचा, ओन आछी जागा द, आछी जागा द। भगवान, हा एक जीव तमार कन आयच, ओन आछी जागा द। आपणे मु ताकद छेनी, आछ जागा देच, बला देच, वो हातेम छेनी। भगवानेर हातेम, आपणे कन काई छी जा। हंस कहे बंसी कुमारा, विधि कर लेख मिटे ना हरा, कर्म प्रधान जिस पर राखा, जो जस करे तस फल चाखा। राम बैठे झुरके में सबकी मुद्रा ले, जैसा कर्म करे वैसा फल मिले। आपण जशी कर्तबगारी करणी करिया, वशी प्रकारे आंगेर जागा मळच आपणेन। ऊ मातार कर्तबगारी आछ छ, ओन केरोज काम छेनी आछी जागीच करतानी। एकादशीरे दन जेन मरण आवच, कोई साधी वात, मांगेती मौत मळेनी। हो। मेरुतुल्य पृथ्वी दिधले सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। आसो योग प्राप्त वेणु ओन कही जन्मेरो पुण्य लागच, ऊ मातान प्राप्त हुयो, आछे दन गी। करतानी मातारे आत्मान वंदन करतो हुयो चालू भजने सुरुवात करू छु। कारण हमारो वेगळो मंडळ छ, परंतु ये प्रल्हाद गुरुजी लारेर झिलकरी छ। येणोर इच्छा वेती ती की महाराज, हमार इच्छा छ, जसे प्रकारेती जमे वसे प्रकारेती आपण जमाया। तांडो आपणोच छ, कार्यक्रम आपणो घरेरोच छ, परंतु हमार इच्छा छ, गुरुजी चले गए, जनार हमार भजन बंद छ, समजा एक प्रकारेर, पण तू अजून भजन सांभळा हमनेन। हो। तो जसे प्रकारेती मन भजन सांभळातू आहे, भगवान परमात्मा सद्बुद्धि दिये, वसो बोलेरो प्रयत्न करू। आप श्रोता पंडित बाया बाप ज्ञानी छो, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, तुम्ही महेशांच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती। तम महेश परमात्मा सरीकी मूर्ती छो। बोल्याळो मनक्या कती चुकच, पण सांभळ्याळो मात्र बडो चतुर रच। करतानी जसे प्रकारेती कार्यक्रम विये, वसो गोड करन लियो, अशी अपेक्षा बाळगू छु आणि चालू भजने सुरुवात करू छु। हो जाओ। आओ। जळ लायो जमुनारो, माळ लायो फुलवारो। जळ लायो जमुनारो, माळ लायो फुलवारो। तारो पूजन करा गणराज रे, तारो पूजन करा गणराज रे। सुंडेवाळा रखो मारी लाज रे, गणराया रखो मारी लाज रे। जळ लायो जमुनारो, माळ लायो फुलवारो, तारो पूजन करा गणराज रे। सुंडेवाळा रखो मारी लाज रे, गणराया रखो मारी लाज रे। वा। गौरी गणेशा लागी तारी आशा। जलदी आजो तू जगदीशा। जलदी आजो तू जगदीशा, जलदी आजो तू जगदीशा। तारो दीवानो पामर दास आयो तारे द्वार। वा वा। राम भजनी नाम तारो गाज रे। राम भजनी नाम तारो गाज रे। सुंडेवाळा रखो मारी लाज रे, गणराया रखो मारी लाज रे। प्रारंभी तोन करो वंदन। विघ्न हराजो गौरी नंदन। विघ्न हराजो गौरी नंदन। विघ्न हराजो गौरी नंदन। लगा सेंदुरेरी बुटी आजो आजो जग जेठी। बाबा। बाले बाले हिरा मोती साज रे। सुंडेवाळा रखो मारी लाज रे। गणराया रखो मारी लाज रे। ऋषी मुनीरो तू वरदानी। दया सागरा ब्रह्मज्ञानी। दया सागरा ब्रह्मज्ञानी। दया सागरा ब्रह्मज्ञानी। प्रल्हाद हाक मार सुण जगेरो मालक। वा, वा। अरे लाद मार हाक, सुण जगेरो मालक, तारे नामेरो टाळ वीणा वाज रे। सुंडेवार को मारे लाज रे, गणरार को मारे लाज रे। धन्यवाद, धन्यवाद, मदन महाराज। आज बहिष्कार महाराज आणि प्रल्हाद महाराज शिष्य एक नंबर कार्यक्रम करणो करताना नेहमीचे तुम्हाला मुहार माजी सरपंच भटसावंगी तांडा, ओरसावती 51 रुपया, ज्ञानेश्वर उल्हास चव्हाण, हे याडी पोतो ओरसावती 51 रुपया, रवी उल्हास चव्हाण, ई दुसऱ्या नंबर पोतो ओरसावती 51 रुपया, ओरसा दोसा, हमारो नामदेव गोवर्धन चव्हाण साऊंड सर्विस, भटसावंगी तांडा, ओरे संस्था, 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात नंतर प्रोग्राम। तो जळ लायो जमुनारो, माळ लायो फुलवारो, तारो पूजन करा गणराज रे। हा, हा। गणराया राखो मारी लाज रे। वा रे वा। शुभं करोति कल्याणम् आरोग्य धन संपदा शत्रु बुद्धि विनाशाय च दीप ज्योतिर्नमोस्तुते। असो भगवान परमात्मा। हा, श्यामराव चौधरी, सरपंच ढोलंब्री, मोहो काही उमर खोजा ओरसावती 501 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ मुनीराम राठोड रेवड़ो पेडगावी, दुसऱ्या नंबरवर जमाई मध्ये हमारो भेटे ओरे संस्था 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। हा गाव आजो चालू छे। तो ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जया जी स्वसंवेद्या आत्मरूपा। देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशो म्हणे निवृत्ती दासो अवधारी जोजी। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराणेर माई देवादिक जेन पहिलो वंदन करमेलेच मेरे भाई, ओन वंदन करतानी चालू भजने सुरुवात। आपण मनुष्य जीवनेर साथे नायचा, भगवान परमात्मा हमने सद्बुद्धी द, सद्विचार द, आछो मार्ग बता। हो, ई जन्म बार बार मळेनी। हो, क्षणभंगुर जीवन की कलिका, कल प्रात को जान खिली ना खिली। मलयाचल की शुचि शीतल मंद सुगंध समीर मिली ना मिली। कली काल को ठान लिए फिरता रहूं, तन नम्र से चोट झिली ना झिली। हरि नाम भजले रसना, अंत समय फिर हिली ना हिली। गुरुजी कहते थे, अगली छोड़ दे, पिछली छोड़ दे, बीच में की झकाझोल, हाँ। कुछ लेना नहीं देना नहीं, मुख से दो दो बाता बोल। वाह, वाह। बचपनेम काई कळेनी, बुढ़ापेम काई समझेनी, जवानीम संपत्ती कमा, सारी वात करल। असे प्रकारे मनख्यारो जन्म छ मेरे भाई। तो करण केगे, सावळ्या विठ्ठला गोपाला। तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। आहा। तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। सावळ्या विठ्ठला गोपाला। वा वा। तारे द्वार दीवानो एक जोगी आयो, तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। सावळा विठ्ठला गोपाला। तारे द्वार दीवानो एक जोगी आयो, तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। हा, वा, वा। जन्म योनीर फेरा फरन हारो। हा। कोनी मळो सहारो तारे नामेरो। कोनी मळो सहारो तारे नामेरो। कोनी मळो सहारो तारे नामेरो। कोनी मळो मन भवतारू, सद्गुरु जीवन उद्धारू। वा। महायोग चलेगो वाया। सावळा विठ्ठला गोपाला। वा वा। तारे द्वार दीवानो एक जोगी आयो, तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। आहा। सावळ्या विठ्ठला गोपाला, तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। जन्म योनीर फेरा फरन हारो, कोनी मळो सहारो तारे नामेरो, कोनी मळो मन भवतारू, सद्गुरु जीवन उद्धारू, महायोग चलेगो वाया। हो। की इतर जन्मेर माई असो कोई सद्गुरु माऊली जीवन उद्धार करीर बात, कोई बात कळेनी। कतराक फेरा फरो प्रभु, कोई अंदाजो छेनी, परंतु तारे कृपाती मनख्यारो जन्म प्राप्त हुयो, ई तार कृपा छ। करतानी गुरुदेव शक्ती कच, मानवेर देह दिनो भगवान, कुकरन फेडू रे तारो एहसान। कुकरन फेडू रे तारो एहसान, कुकरन फेडू रे तारो एहसान। धन्य धन्य तू देवदाता, सद्गुरु सेरो माता पिता। वा वा। बालके परदेस छाया। सावळा विठ्ठला गोपाला। वा वा। तारे द्वार दीवानो एक जोगी आयो, तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। ओ प्रभो। वा वा। हात एक तारी र बगलेम झोळी। भीक मांगू प्रभु तोन वनमाळी। भीक मांगू प्रभु तोन वनमाळी। भीक मांगू प्रभु तोन वनमाळी। दया कर दो वरदान नामचंद रसवंती मे। हरिपदी पडो ई काया। सावळा विठ्ठला गोपाला। वा वा। तारे द्वार दीवानो एक जोगी आयो, तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। हरिदासेरी संगत देद हरी, जन्मो जन्मी घडो सेवा माधवेरी। जन्मो जन्मी घडो सेवा माधवेरी, जन्मो जन्मी घडो सेवा माधवेरी। दया कर दो वरदान नामचंद रसवंती मे। प्रल्हाद तारो योगिया। सावळा विठ्ठला गोपाला। तारे द्वार दीवानो एक जोगी आयो, तारे द्वार दीवानो एक जोगी आयो। वा, जिलकरी एक नंबर। भजनाकडे लोक होतात आणि जिलकरी। पण सार कसो वाटरोच? एक नंबर। भागर बेसे पण बेसगी। मग कोनी वाटरोच का बेस जाय खरं। पण एक नंबर बेसगी। किसन राजू राठोड रेवाळो, पेडगाव तांडा पोतो, इरसाद 51 रुपयानी। अरविंद मांगीलाल पवार धोतराव तांडा, इरसाद 51 रुपयानी। पृथ्वीराज चव्हाण शिरपोटी, येदुसाम सुद्धा 51 रुपयानी। बळीराम देवसिंग राठोड रेवाळ जमाई चंद्रो, येदुसाम सुद्धा 51 रुपयानी। अनुषाबाई वकील जाधव रेवाळ भटचांगी, सुनीताबाई कैलास जाधव रेवाळ भटचांगी, जटाणी दरवाणी समधी 51 रुपया देवायचं। वर साथी साथ आकाश रामराव जाधव रेवाळ भटचांगी, एर समधी 51 रुपयानी। प्रभू सेवा राठोड, एर समधी 51 रुपयानी। विजय टेलर रेवाळ आभार भटचांग तांडा, एर साम सुद्धा 51 रुपया। कैलास हरित चव्हाण ही बेटा, एर साम सुद्धा 101 रुपया देवा। धन्यवाद। चालू कार्यक्रम सर्व सुरुवात आणि लगेच दोन जिलकरीन सेवादास भट भजनी मंडळ रेवाळ भटसावंगी तांडा या जिलकरी सुद्धा 51 51 रुपया देवाचे। धन्यवाद। असं सार रेणू नवीन नवीन पण सार आचो वाटरोच, एकदम जण गोंधळो। धन्यवाद। अब भागे भागेरो परिचय रच, म चमकरो तो आहे ना, म्हणजे का चालो बा, आपणो हमारो कार्यक्रम कसो छ, शांतपणे ते कीर्तन टाईप चालच। हमने ना भडकरो जमेनी। मग करू जमत का नाही जमून पाहतो, जमत का नाही जमून पाहतो, जमे तो जमे, न जमे तो चाले। कोनी काय? चलती का नाम गाडी। कोनी काय? कारण ये झिलकरी प्रल्हाद गुरुजीर सोबतेर माई छ। आणि मग प्रल्हाद गुरुजीर वंशेर माई जन्मेन आमेलो छू, वर कृपा छ। सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, जाणतेने गुरु भजीजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती। हो। मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी। तो सद्गुरु माऊली कृपाती बोलरो छू मेरे सज्जनो, भगवान परमात्मा जन्मेन घालोच, बस। काई काई वातच असी, संगत पा सुधरे नी वाको बडो अभाग, या कुसंग बिगडे नी वाको बडो सुभाग। काई काई मनक्या संगत रेताणी बी सदरे नी, अन काई काई बलार संगतेम जाताणी बिगडे नी, वोर सरीको कोई भाग्यवान छेनी। हो, नी तो बिगड जावच मनक्या। एक दारुड्या 10 मनक्या दारू परान लियावच। हो, पण ऊ छोडे नी, दशेन लियावच परान। कोणी काई अशे प्रकारे मेरे सज्जनो, संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना छोटे की तो घटत घटत घट जाए। संगतेरो परिणाम वच मेरे सज्जनो। करताणी गुरुजी केगे, सावळ्या विठ्ठला गोपाला, तारे द्वार दिवाणो एक जोगी आयो। प्रभु, हमनेन मनख्यारो जन्म दिनो छी, बस जन्मेन घालो छी, तार कन आयवाळ छा हम एक दन, परंतु तू हमनेन प्रेमेती आलिंगन देणु, अशे प्रकारे कोई भाव निर्माण कर। ओन कच, अनमोल देह दिनो दान रे, लाखो बार तारो धन्यवाद रे, लाखो बार तारो धन्यवाद रे, अनमोल तारो धन्यवाद, लाखो बार तारो धन्यवाद। अनमोल देह दिनो दान रे, अनमोल देह दिनो दान रे, लाखो बार तारो धन्यवाद रे। लाखो बार तारो धन्यवाद। मोह पसारो तारे मायारो, पाने फुले मा एकलो रमारो। पान फुले मा एकलो रमारो। पाने फुले मा एकलो रमारो। तारे माया मा वेगे घणे हाल रे। हा, वा, वा। तारे माया मा वेगे घणे हाल रे, लाखो बार तारो धन्यवाद रे। लाखो बार रे रो भगवान रे। अनमोल देह दिनो दान रे, अनमोल देह दिनो दान रे, लाखो बार तारो धन्यवाद रे, लाखो बार तारो धन्यवाद रे। अनमोल देह दिनो दान। मोल वच काई रो? हो। ए नी। संत केगे, मेरुतुल्य पृथ्वी दिधले सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। अबे धरतीर वजने बराबर भगवानेन सोनो दान करो। तमार सामु काई तोळा सोनो? एवढी काईच? 1,40,000। म्हणजे हमार ओडी 40,000 रुपया छेचा। और कती ऊच भाव छे केर मुद्दो। हो। पछ आवडा 1.5 लाख रुपया तोळाती वकेवाळो सोनो, ए धरतीर वजने बराबर भगवानेन दान दो। अन हमार याडी आबा हमनेन होटो दच काई? ए जीवनेर मोल वेनी। गुरुजी कच, अनमोल देह दिनो दान, लाखो बार तारो धन्यवाद। जे कणाई प्राप्त वेवाळो कोनी असो देह दिनो छी प्रभु, बस तार कोटी कोटी उपकार छ। ई मोह पसारो, तारे मायारो, पाने फुले मा एकलो रमरो। एको देवो सर्वभूतेषु गूढा। गीतार माई परमात्मा कच, एको देवो सर्वभूतेषु गूढा, सर्वव्यापी सर्वभूतांतरात्मा। शेरो आत्मा ई परमात्मा छ। गुरुजी कच, केन मानो नानक्या मोठो, शेरे माई भगवान बेठो, भगवान। कोनी काई? प्रत्यक्ष बैठी हुई मूर्ति भगवान श्री। मेरे सज्जनो, आज सा सवारे भरोसो छेनी करताणी ज्ञान वेताणी ध्यान कळेनी। ध्यान वेताणी राम पायेनी। ध्यान वेताणी राम पायेनी। ध्यान वेताणी प्राण वेताणी। माया मोहे मा भूलगो म मान रे। माया मोहे मा भूलगो म मान रे। लाखो बार तारो धन्यवाद रे। लाखो तारो भगवान रे। अनमोल देह दिनो दान रे। अनमोल देह दिनो दान रे। लाखो बार तारो धन्यवाद रे। लाखो तारो धन्यवाद रे। मार तो अनेक भजन छ, पण म जर वाट छोड दिनो तो येई भटक जाय नी। कारण म सोपा सोपा वाटेती मारो कार्यक्रम काढेरो काम कररो छु। हा। नहीं तो हमारा अनिल महाराजेन मालम, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र, हर स्टेटेर माई फरू छु म बी। जसे लोक मळ वसे भजन बोलू छु बी। पण म जर कदी बाजू निकळ गो, तो यही बाजू निकळ जाय नी, ओ लॉबी टच वे जाय नी, खंबा आउट वेगे तो काई का अर्थ कोनी काई। कारण धीरे धीरे काढलू छु, दुमार कनाई बलायो। सुरेखा ज्ञानेश्वर चौहान, रेवळ धोतरा तांडा, ये याडी पोत बोडी, ये सब सुद्धा 51 रुपया आणि नम्रता रवी चौहान, रेवळ धोतरा तांडा, ही सुद्धा पोत बोडी, ये सब 51 51 रुपया देवा। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। पच अशा प्रकारे अनमोल देह दिनो दान रे, लाखो बार तारो धन्यवाद, लाखो बार प्रभु तारो धन्यवाद छ कि तो हमनेन मनख्यार जन्मेन मेलो। हो, सारी योनी मुक्त करतानी तारो उपकार छ हमा पर, तू मनख्यारो देह दिनो। कारण अनमोल देह दिनो दान रे, देह परमात्मा दान दिनोच। देह दान म्हणून आत्मा अमर छ। गीतार माई परमात्मा कच, नैनं छिदन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयन्ति मरुतः। शरीर मर जाच, आत्मा अमर छ। अनेक प्रकारे जन्म मळच। देखो, आपणेन मालम छ, पाणीन कोई किंमत छेनी, किंमत छ तरसेन। तरस न रुई तो पाणीर काई किंमत छ? पाणीर कोई किंमत छेनी, किंमत छ तरसेन। हो। मनख्या मरगो वन कोई किंमत छेनी, मनख्यार श्वासेन किंमत छ, श्वास। हेन किंमत छ। श्वास जर चलेगो तो देहेन काई किंमत छ काई? प्रेमेन कोई किंमत छेनी, विश्वासेन किंमत छ, विश्वास। विश्वास जर विये तो प्रेम कामेरो छ। हो, तरस जर लागरी तो पाणीर किंमत छ, श्वास जर विये तो मनख्यान किंमत छ। ये वात जर चलेगी तो काई वातेन किंमत छेई मेरे सज्जनो। कारण गुरुजी एके ठिकाणी कच, बाळेती बाळेनी, मारेती मरेनी। अरे रे रे रे, बाळेती बाळेनी, मारेती मरेनी। ए बाळेती बाळेनी, मारेती मरेनी। ए बाळेती बाळेनी, मारेती मरेनी। काई ज करेनी वाळपणी। हा। ऊन काई ज करेनी वाळपणी। ऊन काई ज करेनी वाळपणी। वा वा। ऊन काई ज करेनी वाळपणी। भगवान परमात्मा कुरुक्षेत्रे पर गीतार ज्ञान केरो अर्जुनेन की हे अर्जुना, एकडीती कौरव सेना, पांडव सेना उभी छ। हा, आणि जेरो सारथी भगवान छ। हो, कुरुक्षेत्रे पर अर्जुनेरो रथ हाकालरो छ, अर्जुन लारेती छ। अर्जुन भगवानेन कच की हे प्रभु, दोई सैन्यारे मध्यभागी मारो रथ लेजान उभो कर। सेनयोर्मध्ये रथः स्थापितो मे केशव। आणि मन कौरव पांडव सेना देखे तो मन केरे बरोबर लढे जको। भगवान ले जातानी रथ उभो कर दिनो छ। रथे पर चढतानी अर्जुन चारी वडी नजर फेरच आणि सैन्य देखच। देखते बराबर मोह प्राप्त वेगो। मोह प्राप्त वेगो जना, छिदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति, वेफतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते। मोह निर्माण वेगो, शरीर काटा छुटे लाग, अतरा लोक मार हाते मर जाय, म येर पापेर भागीदारी हूँ, म काई रमेवाळो कोनी रण। हानु करतानी अर्जुन खेद करतानी बेठो छ, जना वन गीतारो ज्ञान देरो छ, वो आपणे जीवने पुत्र छ काई? येरे वास काय करमत खेद। येरे वास काय करम करत। अरे रे रे रे, येरे वास काय करमत खेद। येरे वास काय करमत खेद। केरे गीता वेद ऋषी मुनी। केरे गीता वेद ऋषी मुनी। केरे गीता वेद ऋषी मुनी। वा वा। केरे गीता वेद ऋषी मुनी। हे अर्जुना, येरे वास काई मत कर खेद। अन केरे गीता वेद ऋषी मुनी। गीतार माई परमात्मा कच, सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ, ततो युद्धाय युज्यस्व नैव पापमवाप्स्यसि। सुख दुःखे, अर्जुन माई सुख आहे, दुःख आहे, लाभ आहे, मान मळी, अपमान वेजाय, हर वातेन सामोरा जाणू लागे अर्जुना। हो, ईज कोनी का? आछेन भलार सुख कररोची। आछेन भलार सुख कररोची। अरे रे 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 रे, आछेन भलार सुख कररोची। आछेन भलार सुख कररोची। राजी आवेरोची ज्ञानी यारो। राजी आवेरोची ज्ञानी यारो। ज्ञानी आवेरोची ज्ञानी यारो। ज्ञानी आवेरोची ज्ञानी यारो। आछेन भलारो सोच कररोची, राजी आवेरोची ज्ञानी यारो। गीताम परमात्मा कच, अशोच्यानवशोचास्त्वं प्रज्ञवादास्य भाषसि, गतासूनगतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः। अरे आछे भलारो वाद कररोची, जो खरो पंडित रच, ओर समोर मनख्या मरगो काई, जीवतो छ काई। हो, उपरेती पंडिते वांग बोलरोची, माईती मूर्खपणो जाहीर कररोची, मन पटेवाळो कोनी। भगवान परमात्मा अर्जुनेन कच, काई मत कर मनेम विचार। काई मत कर मनेम विचार। प्रभु तारे द्वार हुबो वेरो। प्रभु तारे द्वार हुबो वेरो। ए प्रभु तारे द्वार हुबो वेरो। ए प्रभु तारे द्वार हुबो वेरो। तम केरे जको बरोबर छ, पण गुरुजीर भजन छ। म अर्धवट भजन बोल्यू तो लोक काई किये, ई चोर छ बेटा। करतानी गुरुजीर कडी बोलले तो ये काई फरक पडेवाळो कोनी। हा? हानु वे जावच नी हो। हा, मन किये देख। काकार संपत्ती पर लुटरो छ म जावडी। हानु वे जावच राजा। तमार वात बरोबर छ, म बंद करू छु ढेर, ओर बदल कोई वात कोनी, पण एक कडवो रेगो छ। हा, आई जगो वर्गणी। अमोल बळीराम कारशे 51 रुपया आणि यशोदाबाई विठ्ठल चव्हाण बोडी, निरसाव सुद्धा 51 रुपया, अरुणाबाई मनोहर चव्हाण, सुरेखाबाई सुधाकर चव्हाण, मीराबाई मधुकर चव्हाण, हे पोत बोडी सामती 51 51 रुपया आणि देवीदास आचार्य मोजा तांडा 51 रुपया आणि मच्छिंदर हरी चव्हाण बेटा हे सामती 51 51 रुपया देवा। धन्यवाद। जेलकरी तमार 500 नोट दे दिन, 50 बाकी रेगे तमार। धन्यवाद। तो काई मत कर मनेम विचार, प्रभु तारे द्वार हुबो रो। पच सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज। अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। पापेती मुक्त जर वेर विये तो साधु संतेनी शरण जाओ, भगवान परमात्मानी शरण जाओ। आसो सुंदर हृदय मळोच करन प्रहलाद केगो पण जरा बोली। प्रहलाद केगो पण जरा बोली। अरे रे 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 रे, प्रहलाद केगो पण जरा बोली। प्रहलाद केगो, केगो। ए आत्मारी खोली माई बार। आत्मारी खोली माई बार। ए आत्मारी खोली माई बार। ए आत्मारी खोली माई बार। प्रहलाद केगो बणजारा बोली, आत्मारी खोली माई बार। कारण अतरा बोलतो हुयो धावते वर्णनेर माई मारो कार्यक्रम समाप्त जाहीर करू छु। जय सियाराम, जय सेवालाल, जय श्रीकृष्ण।